निफ्टी का ह, सेंसेक्स की तरह के कहल जाला, इंडेक्स का होला, निफ्टी शुरुआत से अभी तक कितना रिटर्न देले बा, इ सब हमनी सन लास्ट वीडियो में कवर कर चुकल बानी सन। लिंक डिस्क्रिप्शन में देहल बा। तो अब सवाल आवता कि निफ्टी में इन्वेस्ट कैसे कइल जाला, उ कौन ऐसन माध्यम बा जौना से हमनी सन निफ्टी में शामिल 50 कंपनी में एक साथ इन्वेस्ट कर सकत बानी सन। तो आज के वीडियो बहुत ही इंटरेस्टिंग होखे वाला बा, रउआ लोग अंत तक जुड़ल रहेम। नमस्कार, प्रणाम। रउआ लोग जुड़ चुकल बानी राउर आपन चैनल भोजपुरिया निवेश मंत्रा पर। तो चलिए देर कइले बिना अपन टॉपिक पे चलल जाओ। निफ्टी में इन्वेस्ट कैसे कइल जाला, देखिए ओकर 3 गो तरीका बा। पहला तरीका बा समान अनुपात में निफ्टी में शामिल 50 कंपनी के स्टॉक एक साथ खरीद लिया हर एक महीने। दूसरा तरीका बा इंडेक्स म्यूचुअल फंड और तीसरा तरीका बा निफ्टी 50 ETF। अब एक एक करके देखल जाई कि कौन तरीका से हम इसन खरीदेम सन तो वो आसान रही और फायदेमंद रही। देखिए निफ्टी के 50 कंपनी के लिस्ट बा। 4 मार्च 2024 के हिसाब से अगर निफ्टी के 50 कंपनी में एक एक शेयर भी खरीदल जाओ तो हमनी सन का कुल 1,38,326 रुपया लागी। तो हमनी सन लायक हर एक महीने लगभग 1,40,000 रुपया जुगाड़ कईल संभव नहीं खे। तो का हमनी सन निफ्टी के इंडेक्स ना खरीद पाएम सन? बिल्कुल खरीद पाएम सन। और खरीदे के उपाय बा इंडेक्स म्यूचुअल फंड या इंडेक्स के ETF। तो आई अब इंडेक्स म्यूचुअल फंड के बारे में समझल जाओ। इंडेक्स फंड या इंडेक्स म्यूचुअल फंड वो म्यूचुअल फंड के कहाला जौन की शेयर मार्केट के इंडेक्स के फॉलो करेला या नकल करेला, या एक तरह से कहें कि शेयर मार्केट के इंडेक्स के डिट्टो कॉपी है। उदाहरण के तौर पर निफ्टी 50 के इंडेक्स में इन्वेस्ट करे वाला जौन म्यूचुअल फंड होई उ निफ्टी के 50 कंपनी में पैसा लगाई और उ भी वही अनुपात में लगाई जौना अनुपात में वो कंपनी 50 कंपनी निफ्टी में शामिल बा। निफ्टी में 50 कंपनी शामिल बा। तो अब जितना भी अलग अलग फंड हाउस होई वो अपन अपन निफ्टी 50 इंडेक्स म्यूचुअल फंड में वही 50 कंपनी में पैसा लगाई है। इंडेक्स म्यूचुअल फंड में फंड मैनेजर का बार बार पोर्टफोलियो में बदलाव करे के जरूरत ना पड़ेला, काहे कि इंडेक्स में कौन कौन कंपनी रही ओकर आपन मानदंड बा और ओकर निर्णय स्टॉक एक्सचेंज मतलब BSE और NSE लेवेला। ऐसे इंडेक्स म्यूचुअल फंड के फंड मैनेजर का तब बस जौन कंपनी इंडेक्स में शामिल बा और जौना अनुपात में बा वही अनुपात में पैसा डाल देवे के बा। ऐसे इंडेक्स म्यूचुअल फंड के एक्टिवली मैनेज करे के जरूरत ना पड़ेला। आ जब एक्टिवली मैनेज करे के जरूरत ना पड़ेला तो फंड हाउस का खर्चा कम आवेला। तो हमनियो सन के कम फीस लागेला, मतलब कि लो एक्सपेंस रेशियो रहेला। एक्सपेंस रेशियो के मतलब है कि फंड हाउस जौन फीस हमनी सन से लेवेला म्यूचुअल फंड के फैसिलिटी देवे में। इंडेक्स म्यूचुअल फंड में रिस्क भी कम रहेला, काहे? अब उदाहरण के तौर पर देखल जाओ तो निफ्टी में 50 गो कंपनी बा अलग अलग सेक्टर से। तो अगर कोनो कंपनी के परफॉर्मेंस खराब भइल आ उ NSE के मानदंड पे खरा ना उतरले तो ओ कंपनी के का करी NSE की कनैठी दे के बाहर कर दी। आ जब NSE के इंडेक्स से उ बाहर हो गईले तो उ म्यूचुअल फंड से भी बाहर हो जाई हमनी सन का। तो निफ्टी से अगर एक 2 गो कंपनी बाहर होता तो 2 गो कंपनी के अंदरों लेवल जाला, मतलब एक समय पर 50 कंपनी रहे के बा तो कौन कंपनी के अंदर लिया जौन के परफॉर्मेंस ठीक रही जौन मानदंड पे खरा उतरी। तो जैसे ही इंडेक्स में वो कंपनी शामिल हुई वैसे ही हमनियो सन के म्यूचुअल फंड के पोर्टफोलियो जौन बा इंडेक्स म्यूचुअल फंड के पोर्टफोलियो उमें बदलाव हो जाला। मतलब अगर इंडेक्स से कनेठी तो इंडेक्स म्यूचुअल फंड से भी कनेठी। आ इंडेक्स में स्वागत तो इंडेक्स म्यूचुअल फंड में भी स्वागत। इंडेक्स म्यूचुअल फंड लॉन्ग टर्म इन्वेस्टर लायक अच्छा रहेला। निफ्टी में निवेश करे लायक कुछ इंडेक्स म्यूचुअल फंड स्कीम बा। UTI निफ्टी 50 इंडेक्स फंड, ICICI प्रूडेंशियल निफ्टी 50 इंडेक्स फंड, निपॉन इंडिया इंडेक्स निफ्टी 50, SBI निफ्टी इंडेक्स फंड, कोटक निफ्टी 50 इंडेक्स फंड। ऊपर इंडेक्स फंड के नाम बा, एजुकेशनल पर्पस लायक बा। इ कोनो
निवेश के सलाह नहीं के। ईटीएफ के फुल फॉर्म होला एक्सचेंज ट्रेडेड फंड। निफ्टी 50 ईटीएफ भी निफ्टी के इंडेक्स म्यूचुअल फंड की तरह ही 50 कंपनी के एगो बास्केट हटे। ईटीएफ म्यूचुअल फंड से थोड़ा अलग होला। ईटीएफ कंपनी के शेयर की तरह एक्सचेंज पर ट्रेड कइल जाला। ईटीएफ के खरीदे बेचे लायक डीमेट अकाउंट के जरूरत होला, जबकि म्यूचुअल फंड के खरीदे लायक डीमेट अकाउंट के जरूरत नहीं के। अब डीमेट अकाउंट का होला और ईटीएफ के भी विस्तार से अलग वीडियो में समझल जाई। आज के वीडियो कैसा लागल है रउआ लोग कमेंट करके जरूर बताएं और हाँ, लाइक शेयर और सब्सक्राइब करते चलें। धन्यवाद।